कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं। आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं। कि का कहीं कितना सैया आ कइले बमोर सजैया आ धुन देला देह जैसे लागेला रजैया कि छील देला दहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम कि है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम आ धसे जैसे नरगद के कलम। के सुने भाई तनी हाथ उठावा लोग, जे भी सुने हो के हाथ उठाई, जे ना सुने हो हाथ ना उठाई, तनी ऊपर ऊपर हाथ उठा के। हाँ अब बुझाता कि भाई लोग सुन ले बा पूरा वायरल बगानवा जोड़ा बगानवा के जैसे आज भर ढील दगाना हिट भई रहे नु माने वो हनुमान चालीसा हो गई रहे। तिलक में, मटकोर में, शादी में, बियाह में औरो कुछ में नाम ना धरो सब में वही से शुरुआत होत रहे। ई बा भारत हो जाई ई गाना हो गइल बा कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं। हम सोचनिए कि पहले जितना भी हमारे यूट्यूबर भाई लोग बा यही लोग खातिर गाना गा देते हैं ना तो लोग के बेसब्री से इंतजार रहेला। ऑपरेटर करनी जोन हरा कलर के लाइट जरत एकरा के बंद कर दी ना तो हमने के हरा हरा फोकस। अच्छा जो लाइटवा घूमता घूमता जो लाइटवा बंद कर दी तो ऑपरेटर जी हरा वाला भी हरा जरो कोनो मतलब नहीं है, व्हाइट जरो कोनो मतलब नहीं है ना कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं। कि का कहीं कितना सैया आ कइले बमोर सजैया आ धुन देला देह जैसे लागेला रजैया कि छील देला दहिया मुसलम बलमुआ के बलम तने ना ओमे जौन भाव बा कि है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम आ धसे जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम तनी हाला लगे निमन लागत हो चलेला जिला में हमरे सासनए जानू देखी गाना कोनो विवादित ना होला। आज पवन जी के गाना हिट हो जाई तो सारा बिरादर के लोग पवन जी के गाना सुने लगी। आज खेसारी जी के हिट हो जाई तो सारा बिरादर लोग खेसारी जी के गाना सुने लगी। तो गाना कोनो विवादित ना होला, जेकरा जौन मन करे उहे सुने। कि चलेला जिला में हमरे सासनए जानू तनी निमन लागत हो के त हल्ला क के ना तो ऐसा ही ठंडी पड़ता सब लोग कठुआ के बैठल बा। कि चलेला जिला में हमरे सासनए जानू कि घूंघटा उठावते ही हैंगोड़ा कैमरामैन जी फोकस करिएगा, फोकस करिएगा। ये गाना मैं आप लोग के लिए गा रही हूं। हां तने बेटी पतो के रहन सिखावा। ई अब बेटी पतो के रहन कोई सिखाता जी हैं ऑलराउंडर सब कोई बा ओढ़ला तनी मनी 1-2 महीना खातिर रहन रहत ओकरा बाद रहन चेंज हो जाता।
ऐसे कि सब कोई अपना बेटी के प्रोफेशनल बनावता है। हमार बेटी जाके खाना बनाई नौकरी करेगी तो सबके बेटी वैसा ही बिया दुलारी बेटी तो कोई बेटी पतोर के रहन कहाँ से सीखी। हम ये सब आदमी फैशन में रहता नहीं, सब फैशन वाला लोग हो गए बा। ए कि घूंघटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ल आ हो गई नी हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल कि साचहू में बोले दमादार बाड़ू मरदा आ ऊपरा से नीचे ले उड़ाई देता गरदा कि जब धैले कवारी मोर बढ़ल बेकरारी आलो सर फसर करे लागल देह साया साड़ी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम। ऐसे हम ऐसा गाना बनू कि ढेर लोग के समझ में आएला कि बलमुआ के बलम का कहा। हम ई गाना गावे के गा दिल रहनी, हिट हो गइल गाना, 100 मिलियन प्लस गइल बा ई गाना। 4 दिन पहले एकर 100 मिलियन के केक कटाइल बा। तो हम गाना गाए के गा दिल, लेकिन इहो हमरा पता न रहे कि बलमुआ के बलम कहाला का। ढेर लोग हमरा से पूछल तो हम समर सिंह जी के लगे फोन करनी, कहनी भैया देखिए ये बलमुआ के बलम होता क्या, हमसे सारे लोग पूछ रहे हैं। तो वो बोले कि बैक पगली बलमुआ के बलम हमें क्या खामा के कहाला, खामा के कहाला भाला के कि बलमुआ के बलम। तब हमहू कह देनी जे ही पूछेला ओकर से कि ना भाला के कहाला बलमुआ के बलम। तू कोच कह दे, अब कोच के कहाई तब न हम कोच कह देती या फारसा कह देती कि घूंघटा उठावते ही से जिया पगाड़ी लड़ हो गई हम पानी पानी रफ्तार बढ़ल उठावते ही से जिया पगाड़ी लड़ल हो गई हम पानी पानी रफ्तार बढ़ल। किसा चहू में बोले दमादार बड़ू मरदा ऊपर से नीचे ले उड़ाई देता गरदा। चहू में बोले दमादार बड़ू मरदा ऊपर से नीचे ले उड़ाई देता गरदा कि जब धैले कवारी मोर बढ़ल बेकरारी आलो सर फसर करे लागल देह साया साड़ी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम।